बोल वृंदावन बिहारी लाल की जय। रागी। हाँ। त राजा ह बाजा रूंजी फौज फटाका के साथ में अच्छा। भीम बली ल परघाय बर आइस रथ बग्गी लेके। अउ सुंदर भीम ला परघा के राजा ह लेगिस रागी। वाह जी। त नाश्ता पानी होइस ओखर गीता। हाँ। अउ नाश्ता पानी होइस त वो राजा ह भीतरहिन मन ला चेतावत हे। का? बने डार के रांधा हो, आज हमर घर सगा आए हे। हाँ। रागी। वो। भीतरहिन मन कहत हे, हमर घर 10 किलो चाउर के भात ह हो जाथे। हो जाथे। अई वो आए हे सगा तेन बहुते म 2 किलो चाउर के भात ला खाही। हाँ। है ना? तेखर ले 12 किलो के रांध देथन। आ एती ल देखन तेती ल वो, एती चाउर ह चुर जाही, एती गिल्ला कर डरही, का करही दे मन, वो एकदम भुलाए रहिथे बहिनी, देखे हो, कामा भुलाए हो? हैं? गिल्ला हो, चाउर ह त नहीं देखत हो। रागी। वो। सही बात हे। कैसे? नारी जात म सब म अघवा कहिथे, तिसने चे मन ह गा। हाँ। एती चाउर ला कतना कर रांधना करना हे, सुनत नहीं, तहाँ ले एके दरी हो जाही तहाँ ले। हाँ, गिल्ला गोट्टा हो जाही। है ना? का होवत हो जगह? कैसे प्रॉब्लम हे कुछ? बाक शक्ति म रागी। हाँ। 12 किलो चावल के भात ला रांधिस भीतरहिन मन। वाह जी। आ चुरिस पकिस रागी, आ चुरिस तहां बड़ा सुंदर राजा ला भीम ला खाए बर। देवत। का बने जानथस? का वो? 38 सालन, 32 भोजन, कुबरी मोहारी, चाउर के भात, राहेर के दार, आलू के चोखा, लाल भाजी चिकना। का का? लाल भाजी चिकना। अउ आगे ल बताबे। काय कुकरी मोहारी कहे जो? झुमकहा? हाँ भैया। काय कहिस जी? कोन जनी कुकरी उकरी जोर दिस का? त कस झुमकहा, तोला कहीं लागथे वो भैरा होगे तो? त अपन तो उसने सरपटहा कहि दिस। कुबरी मउहारी धान कहे, चावल के भात। धान कहे? कुबरी मउहारी धान के चावल के भात। पहिली बार सुनत हन दादा असना कुबरी मउहारी धान। हाँ, तेकरे सेती बुद्धि काम नहीं करत हे। त कैसे कमजोरी? तैं का जानबे? हैं? 1010 ला जानथस? हाँ। 1020 ला? हाँ। अउ रागी महाराज 1000 30। अब 1040। रागी, हाँ। बो देथस त सरना, छोटे सरना, बड़े सरना। हाँ। सोना मासरी बेचे बर हे त महमाया। अच्छा। अउ घरवाली कहूँ कही हमन पतला खातेन, वो कही त बो दिच HMT। ओहो, भारी मस्त रहिथे डिजाइन वो। पतला रहिथे, फोंक जाक टेड़गा रहिथे त नहीं। हाँ, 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 भारी कांटादार हे। है ना भाई? रागी महाराज, तो 38 सालन, 32 भोजन, कुबरी मोहारी, चाउर के भात, राहेर के दार, आलू के चोखा, आमा के अथान, लाल भाजी। लाल भाजी चिखना। लाल भाजी चिखना रागी महाराज। हाँ, धन पानी भाजी थोड़ी रांधिस हे। तोला बलाए हे खाही कहि। हाँ। जावा दुनों झन। भात में से खोदरा कर दहा, बइठ के खा। जय हो। ठीक है ना? हाँ। रागी। ओए। तब भीम बली ला अउ राजा ला खाए बर बइठारिस। अच्छा। तब वो एकसरइया देवय देवइया ह। हाँ। दूसरइया देवय। ओहो। परोसना देवय, परोसना देवय। खरोसना देवत हे। खरोसना? हाँ। वो काय? वो खड़होरे वाला, वो दाई मन सिग्नल बताथे, सिरागे कहिके। अच्छा। मतलब एक अंगुल चपक देथे भात ला, एक अंगुल खड़होर देथे। खड़होरत हे। वो देखत हे बाबू ला। दाई मन के स्टाइल बता दी। ते का जानबे बेटा, तोर बर बिहा नइ करेंव त गा। अई, तिही रंधइया, तिही गड़िया, तैं हेर के मोल देथस, त मैं खाथंव। अउ कोन ला सिग्नल ला बतावत हस? कइसे? मने मन म भारी मुस्कुरात हो। ए, त उही ह भात साग रंधइया, उही देवइया ए। हाँ। अब वो खड़होरत होही, तेल में नहीं जाना भाई। नहीं, खड़होरत देख ना। रागी महाराज, वो मन का करथे, रंधइया मन एक अंगू कर देथे, हमन दिन भर रांधत रहिबो का? हाँ। त ये जो रांधे ते मन नहीं ओसने करत रागी। त? वो बिचारी मन परोसना देवय, वइसे देती जब लहुटती तहां भात ह गप ले। खत्म। 12 किलो चावल के भात ला अकेल्ला कला भीम। झड़क दे। कोन ह कइसे? फेर हाँ। भीम झड़क दिस त का हे? त नाम ला बोले कर ना जी तैं। भीम ह खा दिस रागी। अच्छा। राजा दतके ल धरे बइठे रहा, भीम ह 12 किलो चावल के भात ला झड़क दे। त भीम के पेट ह थोक बहुत म नइ भरय। हाँ। कतको खवा नइ भरय। अच्छा। जब तक दाई कुंती ह दू कौंरा ओला एक कौंरा नइ खवाही, तब तक भीम के पेट भरने वाले नहीं है। हाँ, कभी भी भीम ला भोग लगावत हस त ये दाई कुंती के नाम से भोग पा ले कहिके से दे। हाँ। तब वो पाही रागी महाराज, नहीं कतको दे ओखर पेट भरने वाला नहीं है। नहीं है रागी महाराज। हाँ। तो भीम बली जतका भात रहा सब ला अकेल्ला हे ते खा दे। खा दिस रागी महाराज। हव जी। राजा ल होगे शरम, अउ राजा शरम के मारे कहाथे, भइया हो, हाँ। ये अभी के नाश्ता यार, चलो बनही त खाबे। खाबे। 12 किलो चावल के भात ह नाश्ता हे। ओहो। हाँ, चलो बनही तब खाबे। अब गिस रागी। हाँ। राजा महाबल सोचिस, सुख म दुख म जइसे पाही, ये ह मोर बेटी ल लेग जही। लेग जही। अउ ला लिही, लेकिन मैं अपन बेटी ला लाने लेगे नइ सकंव। हाँ। अउ जिहाँ ल बेटी लाए लेगे नइ सकत, तिहाँ बेटी दे के जरूरत नहीं है। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो भीम बली ला रागी महाराज राजा हा शरबत बना के दीस। हाँ। अउ शरबत म नशा मिला दे रहे, नशा। ओहो। अब भीम ला कहे, भइया थोड़ा खाना पीना कमजोरी होगे। हाँ। चल चल यार, शरबत पी ले। शरबत पी ले। त भीम बली ह एक नंबर के ललचाहा रागी। एकदम खबड़ा। अब धरिस जग के शरबत ला। हाँ। अउ ढका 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 पी दे। रागी महाराज। हाँ। इहाँ गाँव के नाम ला घर जाय ल चल दहा, लेकिन नइ जाना बरोबर लेल तुमन। हाँ, सही बात तो हे। कभी कुछ ला डाल दुहू मा, कुछ ला कभी निकाल दहा तो। कुछ ला जोड़ दुहू, कुछ ला खतम कर दुहू, है ना? तब भीम बली ह नशा मिला रहा ते शरबत ला घटर घटर पी दे। भारी ललचाहा रागी महाराज। हाँ, हाँ, सही बात तो। खाए पिए के मामला में एकदम अव्वल वो रहा है। हाँ, ये बेंजो बाबू से। काबर दाई कुंती रांधतिस भात, त आधा भात ला वो भीम बर देवय, अउ आधा ल माई पिल्ला खाय। अच्छा। हाँ, तभे तो ओसने शरीर रहिस रागी। हाँ। अउ ओसने वो कमावय, बूता करय वो। वाह, वाह। अब ते फटफटी में जाते, कार में जाते, तेन अउ वो रेंगत जातिस तेन। हाँ। वो तोर ले पहिली अघवा जाय वो। सही बात हे। रागी महाराज। हाँ। अब जइसे भीम बली हे तेन वो शरबत ल पीच रागी, नशा होवत हे नशा वो। वाह जी। भीम बली ला नशा हो लग गे। हाँ। अब भीम बली हे तेन चारों मुड़ा वो घूमे लग गे रागी। जय हो। कइसे गिरन लागे जी। कइसे गिरन लागे जी, कइसे गिरन लागे। कइसे गिरन लागे जी। कइसे गिरन लागे जी, कइसे गिरन लागे ना। ये तो भीमे का बली। राधे। गिरन लागे, वो तो भीमे का बली। कइसे गिरन लागे। वहाँ भीमे का बली। भीम बली आप पृथ्वी में गिरत हे। वहाँ भीमे का बली, कइसे गिरन लागे। भीम बली नशा होगे नशा, अउ शरीर में जहर भींजत हे, भीम बली गिरत। वहाँ भीमे का बली, कइसे गिरन लागे। वहाँ नशा में भीमे, कइसे गिरन लागे। रागी महाराज। हाँ। नशा में भीम बली हे तेन ह पृथ्वी में धड़ाम से गिर गे रागी। गिर गे। राजा हा चार झन जल्लाद ला बला डरिस। हाँ। अउ जल्लाद ला बला के भीम के पाँव म बेली अउ हाथ म हथकड़ी पहिना डरिस। अच्छा। अउ सुक्खा कुआं म लेग के ओला फेंकवा दे। हाँ। अब एती दाई हे कुंती कहे, अब्बड़ दिन होगे मोर बेटा हा, कइसे मोर बेटा हा आवत नहीं, लइका देखे गे हे। सौर संदेश नहीं मिलत हे। काबर माता पिता के कतको झन लोग लइका रहे रागी, सब बर बराबर प्रेम रहिथे। हो जी। हमी मन नहीं समझ पान कि हमर माता पिता छोटे ला ज्यादा मया करथे या बड़े ला मया करथे, मोला मया नहीं करे। हाँ। ये सब झूठ बात हे। दाई ददा सब झन ला ओतके दरद पीरा में पृथ्वी में लाए हे रागी। लाए हे। अउ महतारी बाप ला सब लइका, जोखर पांच झन हे त पांचों झन बर मया। हाँ। अउ एक झन हे त एक झन बर मया रागी। वाह जी। सही बात हे ना? ये एकदम सही बात। दाई कुंती के भले पांच झन बेटा रहिस रागी महाराज, ओखर संग मा करन दानी तो नहीं रहिस। हाँ। तभो ले दाई कुंती हे तेन हा, वो भीम ह नइये कहिके ओखरे डहर सुध लमाए। हाँ जी। दाई ददा मन कइसे करथे, कुछु भी छोटे से चीज रही ना खाए पिए के, त दाई के मान ले चार झन बेटा हे, हाँ। कोई भी महतारी के होय, चार झन हो, तीन झन, त एक झन ह घर म नहीं रही हो, तीन झन ह घर म रही ना, त वो तीनों झन ल दिही, ओखर हिस्सा ल, वो नहीं रहे तेखर हिस्सा ल बचा के रखथे। राखथे। चाहे वो कोनो लइका रहा, बड़े नहीं रही त बड़े बर, छोटे नहीं रही छोटे बर, मंझला नहीं रही त मंझला बर। हाँ। वो कखरो हिस्सा के साथ गद्दारी नहीं करे, बचा के रखी, वो आही फलाना मंझला त खाही गे। खाही। रागी, वो केवल माँ बाप कर सकथे, कोई नहीं कर सकथे। बिल्कुल जी। है ना? हाँ। त दाई कुंती ह रोवय, बेटा मैं तोला कहाँ खोजे ला जाऊं? हो जी। कुंती हा रोवय गुनगुन, आंसू हा चुहय गुनगुन, तोला कहाँ खोजंव मोर, तोला कहाँ खोजंव मोर हीरा। कुंती हा रोवय गुनगुन, आंसू हा गिरय गुनगुन, तोला कहाँ खोजंव। मैं कहाँ जांव बेटा? मंझला, मैं कहाँ जांव बेटा? कुंती हा रोवय गुनगुन, जय हो। तोला कहाँ खोजंव मोर लाला रे, तोला कहाँ खोजंव मोर हीरा रे। कुंती हा रोवय गुनगुन, आंसू हा गिरय गुनगुन, तोला कहाँ खोजंव मोर लाला रे, तोला कहाँ खोजंव मोर लाला रे। सावन भादो के महीना घपटे हे अंधियार। सावन भादो के महीना घपटे हे अंधियारी। पाँवे मा हे बेली, हाथे मा हथकड़ी। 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 कुंती हा रोवय, जय हो। आंसू हा चुहय गुनगुन, तोला कहाँ खोजंव मोर लाला रे, तोला कहाँ खोजंव मोर हीरा रे। कुंती हा रोवय गुनगुन, आंसू हा गिरय गुनगुन, तोला कहाँ खोजंव मोर हीरा रे, तोला कहाँ खोजंव मोर लाला रे, तोला कहाँ खोजंव मोर हीरा रे, तोला कहाँ पावंव मोर लाला रे, तोला कहाँ खोजंव मोर हीरा रे, तोला कहाँ पावंव मोर लाला रे। रागी महाराज। हाँ। दाई कुंती ह डेरौठी में बइठे रहय, बइठे बइठे रोवय, बेटा तोला 15 दिन हो गे रे मंझला। हाँ। लेकिन तोर एको दिन सोर खबर नहीं आवत हे बेटा। रागी। हो। दाई रोवत रहय, ततके बेर धर्मराज उही करा रेंगिस। त रेंगिस त दाई कुंती कहा, धर्मराज। हाँ। काय दाई? अउ मंझला नहीं आय रे, 15 दिन हो गे, जा न बेटा। पता लगा देते। जा न बेटा, खोज के आ जाते। हाँ। अइसे तइसे 15 दिन हो गे बेटा। वाह जी। धर्मराज कहे, मैं फुर्सत में नहीं हे ना वो, मोर 14 ठन काम हे, दिमाग खराब हो गे हे मोर। हाँ। रागी, दाई कुंती चुप होगे रागी। अच्छा। अर्जुन ला देखिस त अर्जुन ला कहे, अर्जुन। हाँ। जावन बेटा, तुंहर सुखम दुखम दौड़थे रे, कतको मंझला रे। जा बेटा, ओला खोज के ले आ बेटा। लान ले दे। अर्जुन कहे, नइ ये मोर करा फुरसत, महूँ ह काम करत हंव। ओ जतका ओखर हिस्सा काम हे, तेला मैं करत हंव, जतका के लइका देखे नइ गे ना, दिमाग खराब करत हंव। हाँ। रागी। वो। फेर दाई चुप हो जाय रागी। अब ओ जगह ले नकुल ला देखिस त कहाथे, बेटा नकुल मंझला। हाँ। जा ना बेटा, जा ना रे, जा तो, जा तो, 15 दिन होगे बेटा, जा खोज के लाबे। लान ले दे। मैं रस्ता बाट ला नइ देखेंव, झंझट म मैं नइ परंव भई तुंहर मन। हाँ। सहदेव पंडित कहे, मही थोरे जाहूँ, मोरे बिहाव होवइया हे। अच्छा। लइका देखइया, लइका देख के आए नइ हे। हाँ। आ ये बिचारा ला ओकर शादी के पड़े हे रागी। बिहाव के पड़े हे। मही थोरे जाहूँ, मोरे बिहाव होवइया हे। कइसे? हाँ। दाई कुंती माथा ल धरे के बइठ गे रागी। वाह, वाह। मोर बेटा सुखम दुखम सबके दौड़थे, लेकिन एको झन कोनो कोनो हा ओला खोजे बर नइ जावत हे। हो जी। तब ओतके बेर खेलत खेलत अभिमन्यु ह आइच रागी। अउ कहा, दादी। हाँ। काबर रोथस वो? काबर रोथस? हाँ। त दाई कुंती कहिथे, बेटा, तोर बड़े बाबू ह लइका देखे ल गे हे रे, छोटे कका बर तो। अच्छा। अग्निगढ़ गे हे। अउ आज ले ओखर संदेशा नइ आय। नइ आय। अभिमन्यु कहिथे, ते चिंता झन कर दाई। हाँ। मैं अभीच्चे जाहूँ, अभीच्चे तोर बेटा ल धर के लान लहूँ। दाई कुंती कहिथे, बड़े बड़े मन नइ जा सकत बेटा। हाँ। त ते लइका जात कहाँ जाबे? कहाँ जाबे? अभिमन्यु कहाथे, नइ लगय दाई। हो जी। और घोड़ा घोलसाल से घोड़ा निकाल करके अभिमन्यु रथ म बांध करके सुंदर बड़े बाबू ला हे खोजे बर जावत। घोड़ा घोलसाल से घोड़ा निकाले, रथ में फांदे। हाँ। अउ वीर अभिमन्यु हते जावत हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। समस्त दाता की जय। रागी महाराज। हाँ। वीर अभिमन्यु बड़ा सुंदर वो अग्निगढ़ में चले रागी। हाँ। त जेने जगह भीम बली अपन घोड़ा ला ढीले रहय, तिही करा वीर अभिमन्यु भी ढील दिस। वाह जी। अउ रेंगत गिच रागी त आगी आगी के नदिया भरे हे। हाँ। त वीर अभिमन्यु उही मेर पहुंचिच रागी। जय हो। अउ आगी के नदिया ल देख के कहाथे, इही म बड़े बाबू जल के खतम होगे का? हाँ। लेकिन नहीं, पांडव के अंत अभी नहीं होने वाला है भैया। बिल्कुल जी। जरूर एला बड़े बाबू ह पार करे होही। हाँ। अउ महू ला पार करे ला पड़ही। वाह जी वाह। त अइसे जाहूं त जल जाहूं मैं। हाँ। त क्यों ना मैं अपन ममा कन्हैया ल मैं बला ला। फोन कर देतिस ना, वहाँ फुर्सत। रागी। ओए। ओ जमाना म फोन उन नइ रिहिस रागी। हाँ। आकाशवाणी होवय बस। अच्छा। का होवय? आकाशवाणी। हाँ, उही बस होवय। फोन नइ चलत रिहिस। अच्छा। वो तो अभी अब फोन चलथे तेन ह रागी महाराज। हाँ, हाँ, सही बात भाई। सही बात हे ना? हाँ। दोनों हाथ जोड़ करके वीर अभिमन्यु। वाह रे। दुख के हरैया चले आबे गा, ए कन्हैया तहीं दुख पीरा के दुख के हरैया चले आबे गा। तहीं दुख पीरा के हरैया। दुख के हरैया चले आबे गा, कन्हैया मोर, तहीं दुख पीरा के हरैया। वीर अभिमन्यु दोनों हाथ जोड़ करके ममा ल बलावत हे। हे ममा, आजा। बनवारी मोर, तहीं दुख पीरा के हरैया। तहीं दुख पीरा के हरैया, तहीं दुख पीरा के हरैया, तहीं दुख पीरा के हरैया। दुख के हरैया चले आबे गा, कन्हैया मोर, तहीं दुख पीरा के हरैया। दुख के हरैया चले आबे गा, कन्हैया मोर, तहीं दुख पीरा के हरैया। तहीं दुख पीरा के हरैया। तहीं दुख पीरा के हरैया। रागी महाराज, हाँ? जइसे वीर अभिमन्यु अपन ममा ल बलाइस रागी, भगवान ह खात रहत तेल छोड़ के चल भांचा बलावत के दंग ले परगट हो गे वो। Hello, hello. Ashok Patel बनिया तोरा से भैया, आप मन के ओर से भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 20 रुपए। हाय, हाय विराट। हाय विराट। हाँ, रुक ना। हाय विराट। हाय। ठाकुर तरफ से 55। लिख के दे दे, लिख के दे दे बड़े भैया। चल, चल बता। आई विराट माही ठाकुर के तरफ से भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 50-50 रुपए सादर समर्पित। आई विराट ठाकुर और माही ठाकुर, ये ठाकुर परिवार की ओर से भी भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 50-50 रुपए सादर समर्पित। भगवान से प्रार्थना भैया, आप मन के परिवार ला भगवान हमेशा खुशहाल रखे, मंगलमय रखे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। रागी महाराज। हाँ। वीर अभिमन्यु के बात सुन करके भगवान प्रकट होय, और भगवान प्रकट होय तो अपन भांचा ल कहिथे, कस भांचा। वाह, वाह। तैं कइसे जतका बेर पाथस ततके बेर बला देथस जी? हाँ भाई। तोर उसने तोर बाप मन करथे तइसने तैं करत हस। जय हो। अभिमन्यु कहिथे, वो दुनिया भर के तोर बात ल नी जानंव, आगी आगी के नदिया ल मोला नहाकना हे, मोला नहकाता हे। वाह, वाह। भगवान कही एक घाल कोन कुछ पूछिस भैया? हाँ। त कई घाव आबे अउ जाबे तोला फरक बिल्कुल नइ परे। नइ परे कहे रागी महाराज। अच्छा जी। तो वीर अभिमन्यु भगवान के नाम लेकर के रागी महाराज वो अग्नि नदी ल हे तेन पार करिस रागी। हाँ। अउ जा करके उही आमा छइहां के छइहां म सुरताए बर बइठिस ना, तो निस प्रतिदिन वो तीनों पनिहारिन पानी भरत, तीनों पनिहारिन पानी ल बोहकावत रहय। वाह, वाह। तइसने फेर ओला देख डरिस। हाँ। पनिहारिन बीच के कहिथे, "ये दीदी, ये दीदी, हाँ। वो दिन असन अउ कोन बइठे वो?" अच्छा। त आघू में तेन कहिथे, "वो दिन के भैंसा सही रिहिस रे, आज के अब्बड़ सुंदर हे रे मंटोरा।" ओसने नाय रिहिस कहि कोन बतावत तोला? वो दिन तो कहत रहे, आज भुला गे वो नाम ला। रागी महाराज, हमन तो सोचत रहेन, हमन नारी भर मन अघवा अन कहिके। अच्छा। आज ले देखत हन त तहूँ अघवा हो गे हस। हाँ, वो दिन तो कहत रहे, आज भुला गे नाम ला, वो दिन मंटोरा कहत रहे तो। अच्छा। रागी महाराज, बोल। हमर असन अक्कल लगाहूँ कहिबे तो लगाए नहीं सकत। अब नारी जात ला कोन सकही दादा? काबर हमन सब म आगे हन, इही ल देख के सरकार हमन ला 1000 देथे। हाँ। देथे नहीं देवय, हाथ उठावा वो मोर दल के मन हा। हाँ, अइसे हाथ उठान मिलत तेला अइसे उठावा वो। हाँ। मिलत हे ना सब झन ला, 1-1 हजार देथे ना। हाँ, देथे। आ एतिक मन, एतिक ला नहीं देवय। देथे त हाथ हा कहाँ चल दे? रागी महाराज। ओए। त जतका 1-1 हजार मन मिलथे नहीं। हाँ। ते मन हा 500 चढ़ोतरी एती लान हे भैया। अच्छा। ठीक है ना? 500 चढ़ोतरी में जाही जी, एक महीना के पैसा नहीं सही। हाँ, हाँ, नारी जात मन सब। हाँ, त कोनो नहीं, अब नहीं देखत मोर डाल अइसे उठा के ना। सब ले आगे कथा बोले देखत हन वो। त रागी, हमन दान पुण्य करे म तको आगे रहिथन बाबू मन ले, जाने ना? हाँ। तभे सरकार देथे हमरे मन के नाम कार्ड मा। अच्छा। अउ हमरे मन के नाम वार्ड में। तोहरे नाम में सेप्टिक में। मीराबाई। ओहो। ऐसे लिखा रहे। रागी, तोला जरूरी रहिथे का अइसने अइसने बोलना? त आए धन नहीं तोहर नाम में बता। नहीं आए दादा हमर नाम में। देखेन ते ह का करे? तो दाई के। दाई के, हमर सास के। अउ नया, नया बने ते? आई, हमर अइसने सइघो बनवाए हे दादा, पाड़े हे। ए, नाम लिखाए हे, देखेन ते सोझे। ले त भाई, तोरे बात सही, बस। खुश। कहाँ रहे अड़हा? रागी, ओए। हमी मन मुंशी पटवारी, साहब दरोगा, हमन नारी जात कोई चीज म पीछे नहीं हन। ओहो। सब म आगे हन। ताली बजावा ना जी। हाँ, ये देख। ताली बजाए में तलाक आगे हे, जइसे लागथे। हाँ, त ताली बजाए में तको आगे हन हमन नारी जात। लेकिन एक ठे चीज में एकदम पीछे हवो। कामा? मेछा दाढ़ी में। बाबू मन ताली बजावा। ए हे। तुहू मन बजा देथव का हो? मैं मर जाते, वो मन बजात, हमर दल के मन काबर बजात हव कि कहीं सुनत हा? अकस, रागी, का वो? तोला कहीं लागथे, मेछा दाढ़ी पीछे हा करत हा? हाँ, त लेन बता बे, सब म आगे कथे, एमा आगे हे, तन पीछे हे। अई हमन ला भगवान हा अब्बड़ सुंदर बनाए हमन ला। अच्छा। तुहरे मन कस थोड़े रोड म गोबर हाक देते, वहाँ चक्कर रेंग देत, फद फद ले बगर के। ओहो, अपमान होत तइसे लागथे। ठीक कहत हे भाई, जेला जइसने बनाही भगवान तइसने तो रही। गदल धरे। तोरे ह नइ हे, दुनिया भर के बात करत हे। गदल धरे देख के कौआ जही, ओसने मत के देख, वो काबर कौआ ही? मेछा तर्रा तर्रा देख, भीम बली। ओ, वो ह सच्चाई में रहिथे, झूठ में नइ रहे वो। हैं? त कइसे भगवान ह सच्चाई में रही, झूठ में चलही तोरे सही। हैं। भारी रागी। वो। त नारी जात सब में आगे हे। हाँ। जान डरेच ना। हाँ, बोले भाई, तोरे बात सही। त तीनों पनिहारिन आइच रागी महाराज। अच्छा। अब वीर अभिमन्यु के पास में चलत हे। वाह जी वाह। वाह रे मयारू मैना, इहाँ तोला के दिन रहना। हाय जी मयारू मैना, इहाँ तोला के दिन रहना। आही शिकारी गोली मार दिही रे, झोली म भर के अपन ले जाही। वाह रे मयारू मैना, इहाँ तोला के दिन रहना। वाह रे मयारू मैना, इहाँ तोला के दिन रहना। आही शिकारी गोली मार दिही रे तोला, झोली म भर के अपन ले जाही ना। आही शिकारी गोली मार दिही रे तोला, झोली म भर के अपन ले जाही ना। के दिन रहना, आही शिकारी गोली मार दिही रे तोला, झोली म भर के अपन ले जाही गा। आही शिकारी गोली मार दिही रे तोला, झोली म भर के अपन ले जाही गा। आही शिकारी गोली मार दिही रे तोला, झोली म भर के अपन ले जाही गा। रागी महाराज, हाँ। वो तीनों पनिहारिन के बात ल अभिमन्यु सुनिस, अउ तीनों पनिहारिन ल कहाथे अभिमन्यु हा। हाँ। कस ओ दीदी हो, इहाँ कोनो हष्ट पुष्ट तंदुरुस्त आय रिहिसे का? आय रिहिसे का? कोन ला कहिथे, कोन ला कहिथे वो? उही नइ कहाथे, 12 किलो चाउर के भात ला खाइस, उही पेट रोगहा ल तो पूछत हे। हाँ। हाँ, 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 उही ल पूछत हँव, उही ल, आय रिहिसे का? रागी। वो। तब वो पनिहारिन मन कहाथे, हाँ, आय रिहिसे गा भइया। कोन जनी हमर राजा का मिला के ओला सरबत म पियइस। अच्छा। अउ चार झन जल्लाद ला लान के ओखर पाँव म बेली, हाथ म हथकड़ी लगइस। हाँ। अउ सुक्खा कुआं म फेंकवा दे। फेंकवा दिस भइया। हाँ। अभिमन्यु कहिथे, ए बहिनी हो, ये तिल्लर के माला ले ला। हाँ। अउ कोन कुआं म फेंके तेला मोला बता दो। पनिहारिन मन कहिथे, नहीं ददा, हमर घर, हमर राजा जानही त हमन ला इसने फेंक दिही ददा, डांटा हमन नइ जानन। हाँ। त लालच ह का नइ करय। अच्छा। अभिमन्यु कहिथे, रख ला वो, काम आही तुँहर लोग लइका के। हाँ। ये तिल्लर के माला ल धर लेवा। अच्छा। त फोकट म मिलही त नइ धरही रागी। हाँ, सही बात हे। काबर नारी जात कोई भी बात पचय नहीं। हाँ। है ना भाई? हाँ, सही बात हे। पचथे का? नइ पचे। नइ पतिया त ककरो लिमऊ ल चोरा के ला ले। हाँ। अउ घर वाली ल चेता दे। कइसे? चोराय लिमऊ ये वो, झन बताबे कोनो ल। वाह, वाह। चटनी के सिरावत ले वो नारी कोनो ल नइ बताय। हाँ। अब जइसे चटनी सिराही, अब दूनों परानी झगरत हो जाय। हाँ। अपन घर वाला ल का कही, तोरे कस जान ले लिमऊ चोट्टा। ओहो, घर वाला तलाक लड़ दिही। ए हे, ये सही गड़े गड़े मुर्दा ल उखाड़ दिही का रे। भाग ले वो लिमऊ भर ला चोराहे, ककरो कहीं नइ चोराहे, सुक्खा पीठ म मार खवा दिही। हेलो। रागी महाराज, तीनों पनिहारिन ह तिल्लर के माला ले लिस। अब सुक्खा कुआं म कोन मेर हे तेला फेंके, तेला वो मन बता दिस। त दुरिहा ल बतावय, दो कर हे जा कुआं वही दे दो मेरा। अउ उही म फेंके हे। रागी महाराज। हाँ। वीर अभिमन्यु हे तेन कुआं ला झांक के देखिस। वाह, वाह। तब भीम बली ह लकड़ी सही परे रहय रागी। हाँ। ओतका बड़ शरीर रहय बिचारा के, हष्ट पुष्ट तंदुरुस्त तेन ह ना, सुखा गे रहय रागी महाराज। सही बात हे वो। तब अभिमन्यु कहाथे, बड़े बाबू, खाना पीना बढ़िया चलत हे गो। काबर आय हस बेटा, ये काल के जगह म रे? का? काबर आय हस काल के जगह म कहत वो? कोन हा? भीम हा। रागी। वो। अउ काय कहत हे? देख तो, कहे हष्ट पुष्ट तंदुरुस्त ह, पतला दुबला संडउआ होगे कहत वो। कहत हे ला बीच में मत लाय कर ना फटाक ले जी। त? भीम बली हा कहत हे कहिथा थोकन तान, फेर कहत हे कि त कइसे कबे कलरत होसने वो? भीम बली कहिथे, बेटा, देख ये हष्ट पुष्ट जइसे शरीर हे तेन आज दुबला पतला होगे भइया। हाँ, हाँ, भजनहीन सही। है ना? ये बात तो है। ये बात। हैं, रागी महाराज? वो है। अब त लइका जाति हे, आज त का गति करही हक राजा, तेखर पता नहीं। नहीं है। है ना, तेखर ले भाग जा बेटा। हाँ। अभिमन्यु कहाथे, मैं पांडव के लइका आंव। अच्छा। कोई भगने में से नहीं हूँ मैं। हाँ। बताओ, रागी महाराज, वो है। क्या करना चाहिए? हाँ। त भीम बली कहाथे, बेटा, तैं भाग जा, रही मत कहिच रागी। हाँ। त जंगल म नार बिहान रहिथे, देखे हच रागी? हाँ, हाँ, सही बात। त वइसने खोज के लानिच अभिमन्यु अउ कुआं म ओला डारिच। वाह, वाह। त उही ला नार ला धर के भीम बली हे तेन ह ऊपर डहर ओला खींचत हे। अभिमन्यु भीम बली ला खींचिच रागी महाराज। हाँ। अपन गदा ल धरे धरे वो निकलिच ओहा। वाह, वाह। अब निकलिस भीम बली तल हाथ गोड़ ला अइसे, अइसे। रागी महाराज अइसे करिस त पहिली सही फेर हष्ट पुष्ट तंदुरुस्त हो गे। ओहो भइया, हाँ। भीम बली दिमाग खराब हो। वाह, वाह। अरे वो राजा के बेटी ल मांगे नइ जान। हाँ। वो राजा के मुड़ी ल फोरे ल जाहूँ अब रे मैं। अच्छा। अभिमन्यु कहिथे, बड़े बाबू ते अब्बड़ गुस्सेलहा हस गा। हाँ, चाय पी ले त शांत हो जाही तोर गुस्सा ह। कहाँ हे? ये दे आगे। ओहो। वो बिचारा, वो अभी कुआं निकले, जंगल म कोनो ला चाय देवत हे। लेकिन आप देत नहीं त कारा गुला वाला भइया मन।